पिताजी, पढ़ाई के लिए नया मोबाइल चाहिए। तोर मोबाइल ला कहाँ कर डरेच? तैं का बनबे रे मोबाइल से, आईएएस? नहीं, मैं तो यूट्यूबर बनना चाहत हूँ। वाह रे तोर यूट्यूब, जा बकरी ला बेच के मोबाइल ले देथंव, लेकिन काम के भी वीडियो बनाना हे। महूँ तो खेती, जानवर, गांव के लाइफ सब दिखाहूँ, अउ सीजी के लोगन मन ला स्टार बना देहूँ। ठीक हे, कले तोर बर नया मोबाइल ला देथंव। कइसे भाई पांडू, नया मोबाइल ले डरेच? हाँ भाई, नया मोबाइल ले डरेंव। कौन सा मोबाइल ले हच? सैमसंग गैलेक्सी भैंस प्रो मैक्स। अब तो यूट्यूब में ब्लॉग वीडियो बनाहूँ। का नाम रखे तोर चैनल के? पांडू सीजी ब्लॉग। ए का अंग्रेजी नाम हे, छत्तीसगढ़िया मन ला समझ म आही? अरे भाई, स्टाइल इंटरनेशनल, कंटेंट देसी। देखो मितान मन, ए बकरी ह दिन म 2 लीटर दूध देथे अउ चार बार इंस्टाग्राम म रील देखथे। कभू बकरी रील बनाथे रे, बकरी ला कंटेंट समझ डारे। पिछले एक हफ्ता म पांडू छह ठो वीडियो अपलोड कर डरिस। एक म बकरी, एक म बकवास। ठीक कहाथस मुखिया जी। गांव के शादी म नाच के बोले रहिसे, "सब्सक्राइब करो पांडू सीजी ब्लॉग।" अब तो पंडितो डर गे। अब तो तोर नाम हो गे पांडू बकबक ब्लॉगर। हे भगवान, हर वीडियो म तैं चिल्ला चिल्ला के बोले हस, "लाइक करो, शेयर करो", कुछ काम तो कर। बुआ जी, अब तो लोगन मन भी कमेंट करे लगिन कि अगला वीडियो म भूत दिखाना हे खेत म। तोर सिर म तो मोबाइल के भूत घुस गे हे। नमस्कार मितान मन, आज के व्लॉग म हमन आप मन ला दिखाबो असली भूत। ओ देखो, वहाँ कुछ हिलत हे। रे बाबा, का कर डारे पांडू, वो तो बकरी के बच्चा ए। चल भाग यहाँ से। पांडू भैया, भूत से डर के भागे वाला वीडियो बहुत फनी हे। भले भूत नहीं दिखे, मगर वीडियो ट्रेंडिंग में हे। तोर डरना हिट हो गे, एक्टिंग ना। पांडू, तोर बुआ आत हे। बुआ जी, मोर वीडियो वायरल हो गे। चल ठीक हे पांडू, अगर लोग मन हंसत हे तो कुछ तो बढ़िया करत हस, मगर गांव के काम ला ना भूल। बुआ जी, अब तो ब्लॉग बनाए के साथ साथ गांव के लइका मन ला सिखाहूं बकरी पालन, खेती अउ मस्ती। बस अगली बार ऊंट ला कंफ्यूज मत कर देबे, वो तो अब तक नाराज हे। भोलू देख रे, मोला यूट्यूब म मेल आए हे। का मेल आए हे भाई? कोनो कंपनी किहिस हवय अपन ट्रैक्टर वाला तेल ला प्रमोट करे बर। अरे ओ, अब तैं का खेत म ट्रैक्टर चला के बोलबे, "तेल बदलो, जिंदगी बदलो"? अरे हव रे हव, 500 रुपया दिही अउ एक गिलन तेल भी फ्री दिही। बेटा, अब तैं माटी तेल जइसे जलबे या चमकबे, देखबो हम। ए महेश आवत हे, गांव के पुराना टिकटॉक स्टार। मोला तो पांडू के वीडियो देख के हंसी आवत हे। मैं तो टिकटॉक बंद होए के बाद भी स्टार रहे हंव। अरे महेश, फेर ते चालू हो गे। पिछली बार नाच के ते पंखा गिरा दे रहेस। अब देखो, मैं बनाहूं सीजी के असली रील। रील तो ऐसे बनाओ कि इंस्टाग्राम वाले मन भी घबरा जाए। देखो, तुम दोनों मन ला 3 दिन के टाइम देथंव। 3 दिन म वीडियो बनाना हे, गांव म होही वोटिंग। हम बनाबो गांव के सीजी ब्लॉग, खेती, हंसी अउ मस्ती। हम बनाबो फैशन, स्टाइल, नाच गाना सीजी स्वैग के साथ। मतलब अब गांव म यूट्यूब युद्ध होही। पांडू भावुक करे हे, महेश हंसाथे, जनता बताही काला वोट देना हे। हम तो वही ला वोट करबो जेन ह हमर संस्कृति ला जिंदा रखथे। हमला तो मस्ती वाला पसंद हे पांडू भैया। ये कंपटीशन नो हे, सीजी के नाम ला फेमस करे के लड़ाई हे। हमर गांव के सीजी डिजिटल स्टार बनथे पांडू, काबर कि वो अपन सीजी माटी के सुग्घर महक ला दुनिया ला दिखाइस। ठीक हे, अपन गलती समझ गेंव, अगला बार मेहनत करबो। भाई, मुकाबला होना चाहिए, दुश्मनी नहीं। मिल के छत्तीसगढ़ ला ऊंचाई म लाना। तो संगवारी हो, अगर यह वीडियो आप मन ला पसंद आइस होही, त हमर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल म सेट कर देहू, ताकि हमर अवइया वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला सबसे पहले मिले। धन्यवाद।